ला, डोंगरी पहाड़ ला, मोला घुमा के लाबे हो। नमस्कार और जय जोहार, आप जम्मो संगवारी मन ला। मैं दिलीप कुमार, आप मन देखत हो हमर मोर मितान चैनल। संगवारी हो, जैसे कि आप मन जानत हो, लगातार हमन मोर मितान चैनल के माध्यम से हमर छत्तीसगढ़ के नवा से नवा अउ जुन्ना जुन्ना जम्मो प्रकार के कलाकार मन ला लेके आवत रहिथन। तो ये सिलसिला हमर लगातार जारी है। अउ आज हमर बीच में बैठे हैं हमर छत्तीसगढ़ के वरिष्ठ पंडवानी व पंथी गायिका सामे शास्त्री जी। अउ आज इखर सन गोठ बात करबो अउ जानबो इखर कला जीवन के बारे में, अउ अभी इखर मन के कहाँ रहना होथे, का काम बूता करथे, सब ला जाने बर मिलही संगवारी हो आप मन ला हमर ये इंटरव्यू के माध्यम से। अउ मैं आप मन ला बता देना चाहत हूँ, सामे शास्त्री जी के बहुत अकन जो है पंथी गीत आए है, पंडवानी ये मन ह गाथे और आकाशवाणी दूरदर्शन में आज भी इखर मन के जो है आवाज़ हमन ला सुनाई देथे। तो आज इखर सन हमन ह गोठ बात करबो, जानथन पूरा इखर बारे में। तो ज़्यादा देर न करते हुए सीधा